बलौदाबाजार के कलेक्टर हा स्वच्छता पखवाड़ा के करिन उद्घाटन। 17 सितंबर से 2 अक्टूबर तक हर गांव म चलाए जाही साफ सफाई के अभियान। बलौदाबाजार भाटापारा जिला में आज 17 सितंबर विश्वकर्मा जयंती के दिन से स्वच्छता ही सेवा अभियान के शुरुआत करे गिस। ए मौका में कलेक्टर दीपक सोनी डहार ले जिला कलेक्टर परिसर में साफ सफाई और श्रमदान भी करे गिस। ए मौका में कलेक्टर ह सफाई अभियान के पहले राष्ट्रपिता महात्मा गांधी के प्रतिमा ला माल्यार्पण करके लोगन मन से साफ सफाई रखे के अपील करिन। ए कार्यक्रम में उपस्थित अधिकारी कर्मचारी मन भी बिहान समूह से जुड़े महिला मन के साथ में लोगन मन ला स्वच्छता के शपथ देवाइन। जिला में स्वच्छता ही सेवा पखवाड़ा के शुभारंभ करत हुए कलेक्टर दीपक सोनी ह किहिन कि हर व्यक्ति ला अपन जीवन में स्वच्छता ला अपनाना चाही, अपन घर दुआर ला साफ सुथरा रखना चाही, संगे संग अपन जहाँ काम के जगह हे, ओला भी साफ सुथरा रखना चाही। एकरे से समृद्धि आथे, सुख आथे और घर परिवार में लोगन के बीच में शांति बने रथे। ए मौका में कलेक्टर ह लोगन मन ला विश्वकर्मा जयंती के बधाई और शुभकामना घलो दिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।